वे। उणो हथारो में जान केड़ो सेठ रे घरे अवतार वे। अरे। केड़ी भागीरथी गंगा ने नीची लावे। देनो। अठीने वसेठ मुनि जी। अरे। एड़ा धिन हा बोरी मात पिता ने। हाँ, हाँ। विश्वामित्र जी राजा अजरा गुरु हा। अरे। हाँ, हाँ। अन अजरा बेटा राजा दशरथ। दशरथ। नहीं, रघु, ने रघु रा दशरथ। दशरथ। दशरथ रा रामचंद्र जी ने लव कुश रे गुरु आ गया। देनो। जको कुश रो जलम होयो। राम। राम। कदे भला राम लारे उम्र रही सीन की। सीन की। केसर हरि ने सीता यूं फरमावे मीन की। मीन की। और पंछी पुराण ना दुआ है। अरे सा। पण एन मनुष्य में आया तो लालच ही करनो पड़े। कई थोड़ो घणो हुई। राजा रो कंवरो शिकार गयो। हाँ। तिर घणी लागी जो गयो परो साधु रे कने। अरे। बटे पाणी पियो ने पूछ्यो। हाँ। हाँ। के साधु कहे सुणो कंवर दीसत रहा अद्भुत। भूत। कई नगरी में बेसणो थे किण राजा रा पूत। पूत। बो पासो जवाब दे। अरे। के राजा कहीजे निर्मोही। अरे। अन अटल करत है राज। राज। अरे साधु मिलन के काज बाप जी आयो आपरे पास। पास। महाराज के आ बात कूड़ी, राजा है तो निर्मोही वे कोन, तो आज हूँ। हाँ, बस आज वे करे। निर्मोही है तो राजा है को। अरे। साधु कहे सुण कंवर थू हेठो बिराज। अरे। जे राजा है निर्मोही तो हूँ पल में खबरों ला, तू अठ बैठ रहूं, आऊं पास। हाँ। पतो करना। महाराज रे तो पवन गोट को हाजियोड़ो। अरे। एन बटू रवाने होया। हाँ। रवाने होया, नगरी में गया, राजा रे कोट आगे दासी फिरे। अरे। आप देखियो भाई, नगरी निर्मोही है तो पूछो देखो। हाँ। जिना कहो सुण शेरी श्याम की, हुण दे मारी बात। बात। हाँ। कंवर बिनासियो सिंह ने, आसण पड़ी है लाश। लाश। अरे कंवर ने बड़े सिंह खा गया। अरे। दासी हसी। अरे। कहो महाराज, थे माला क्यों खोटी होया? जय हो। ना कोई शेरी श्याम की, ना कोई मेरा श्याम। श्याम। अटे तो दो दिन रो मेळावो है, घड़ी पलक रो काम। काम। आपो आपरे काम हूँ भेळा होया। हाँ वे। साधु देखियो भाई, आ तो दासी है, ने कहीं लागे, बात जोड़े मत करो होगा। हाँ वे सा। आ तो दासी है। हाँ। जड़े तक ज्ञान में कंवर री राणी होगी। अरे। जना भाई, इने को तो ठा पड़ी, आ तो इने कट टेंशन है। इने होश होवेला। जना जान कहो। अरे। साधु कहे सुण सुंदरी अबला जोवन my. My. अरे थारे कंवर ने सिंह विनाशियो पछे आसण पड़ियो मोय। मोय। जना कहो। अरे। के महाराज आप क्यों होश कियो? धन हो। मारे देख यूं हो तो थाने टेंशन करनी कोई नहीं। तपस्या मोली मारे पूर्व जन्म री, मैं क्या जाणू बिजोग। बिजोग। विधाता ने अंट लिख दिया भाई लिखण के जोग। जोग सा जोग। बीजो कने कहीं है कोन, मैं लिख दिया, थे क्यों खोटी? धन हो, धन हो। महाराज देखियो बेटा, है तो निर्मोही। अरे। जड़े माजिया मिलिया बन कंवर री माँ। धन हो। एन कहो माजी। अरे। हाँ। सुणो मारी बात हमारी, सुणजो मारी बात। बात। मैं भी भोजन नहीं कियो थारे कंवर मरण के काज। काज। हूँ दो दिन रो भूखो हूँ। धन हो। अर बाई हसी के महाराज थे क्यों होश करी? अरे। बरकस एक डाला घणा। घणा। पंछी बैठा आय। आय। रैण बीती हुई परबाती पछे सब उड़ उड़ जाय। जाय। वो तो डेरो है ज्यों जको थे क्यों होश कियो? धन हो। महात्मा देखियो वाकई मां नगरी निर्मोही है। अरे। चलो राजा ने थोड़ा दर्शन ही कर लो। धन हो, धन हो। जना जान कहो। अरे। उठो राजा राम कहो। अरे। भाई राम जी रो नाम लो, थारे एक ही कंवरो जके ने सिंह मार दियो। धन हो। उठो राजा राम कहो, पल पल बीते घड़ी। घड़ी। कंवर विनाशियो सिंह ने, मारे आसण लाश पड़ी। पड़ी। राजा कहो, थोड़ो हळदी होंकारो तो ऊपर फिरे। धन हो, धन हो। आगड़ो होंकारो तुझको न के जना कहो। अरे। राजा कहो, थे क्यों बटो माला खोटी होया? धन हो। के कीकर? कि आप टेंशन करनी कोई। हाँ, जरूरत कोन। तुम साधु चिंता क्यों करी, अठे हरख नहीं है शोक। शोक। अठे नहीं तो होश करो नहीं मैं सो। धन हो। तुम साधु क्यों खोटी होया, अठे हरख नहीं है शोक। शोक। घड़ी पलक रा मेला है सब मुसाफिर लोग। लोग। बस मत कीकर अड़बड़ो सीतो आरू तम एक हैंग आपो आप रे उतर जाओ। धन हो। जना पछे बिन साधु कहो। अरे। धन राजा, धन बादशाह, धन है थारो निर्मोही देश। देश। धन है थारे सतगुरु ने थने हासा दिया उपदेश। उपदेश। बोले सतगुरु देव की जय हो। इण तरीके निर्मोही रहीजे तो भक्ति वे, नी ना अड़बड़ियों नी वे। धन हो। आनंद ही आनंद कर दिया। गंगा री कड़ी को, गंगा माई री पुराण री कड़ी को। हाँ, को, को, को। पूरो गाओ। गंगा माई सरग में रहता, अठे नीचे नहीं आ। खीर सागर रो राजा उदयदीप। आ लंबी बात है, बिने हंसा रा बच्चा हूंपोड़ा, बठे खीर सागर माथूं हंस निकळ गया। देनो। जना आ राजा में एक कमी ही। अरे। बर में हैंग हुगाळ वे, पण झोलो दो लपरका ले पूरे ने बाळ दे। देनो। उम्र आदमी री 80 बर री वे, एक दो औगण थोड़ा वे ने पापो काट दे पूरे। अरे। राजा हंसा रा बच्चा खा गया ने वो सिखा श्राप दियो। देनो। जा राजा, थारे पेट आन बदलो लेई। अरे। बिण भव में राजा रे कोढ़ वे, बीजे भव में साधु वे, तीजे भव में उत्तराखंड में जान राजा सागर रो अवतार वे। देनो। अर राजा सागर रे 60,000 जलमिया एक ईंडे में। अरे। अनिता ही करणू हेरू करी। अरे। अठीने तो राजा बहुत इंद्र भगवान रो आसण लूटणो ने इंद्र भगवान ने बहम पड़ियो, भाई धरो पक्को दे। हवे। इंद्र भगवान आप एक यज्ञ रो घोड़ो सजान फिटी कियो, वो बांध लियो। देनो। 6 महीना होया ने कह्यो, अजी थारी आण दवाई फिरी कोन, थे यज्ञ रसाओ। अरे। ओ हागे घोड़ो थे फिटी करो जो 6 महीना में कोई नहीं पकड़े। देनो। तो मरतू लोक में थारी आण दवाई फिर जी। अरे। पछे पताळ लोक जीत न पछे मारे हुदो आवणो। देनो। वो घोड़ो सजान फिटी कियो है। अरे। अर इंद्र भगवान रे एक यक्षक नौकर न धके गण हो। अरे। धके ने कह्यो, कपिल मुनि री माळा फेरे 100 साल री तपस्या में। देनो। बोरे आगे कदम रो झाड़ ऊभो जो बठे घोड़े ने बांध आव। अरे। बठे बांधियो ने लारे गया, बाहर लेन जको कपिल मुनि जी रे पूरो शरीर बींध दियो। देनो। अर आपरी पल खोली ने फूंक दीवी जको हैंग राख रा ढिगला हो गया। भस्म। एक राणी रे एक कंवर हो राजा रतनदीप। अरे। राजा रतनदीप 1.25 महीनो पग तणे ऊभो रियो, पल खोली, के भाई? के वा जी, हैंग गया परा, मोक्ष करना। देनो। भाई, ए दुष्ट एड़ा मोक्ष वे कोनी, गंगा खड़के तो वे। अरे। तो बापजी गंगा है कठे? ओमने तो पहला तो बीकानेर में कोलार। देनो। अठीने पुष्कर जी। अरे। एन हूंगी नीवी हीतपुर जाणो, गुजरात में भगवान रो अवतार हो, हीतपुरी नदी। देनो। ए मोक्ष रा द्वार अठे ही हा। अरे। जना गंगा है कठे? के गंगा स्वर्ग में है। अरे। जना पछे के राजा रतनदीप भगवान विष्णु री माळा फेरी। देनो। और विष्णु भगवान रे जीवणे अंगूठे मूं खड़की ने विष्णु पदी के। अरे। शिव जी जटा में रोक ली। देनो। और राजा दिलीप 12 साल माळा फेरे। अरे। जना शिव जी रे जटा मूं खड़की ने जटा संकरी। पछे ब्रह्मा जी रे कमंडल में आई भागीरथी, माळा फेरी ने ब्रह्म कमंडली। अरे। एन चौथो नाम है भागीरथी, न पांचवो नाम हरिपेड़ी गंगोत्री है। गंगोत्री। हाँ, विष्णु पदी, जटा संकरी, ब्रह्म कमंडली, भागीरथी और गंगोत्री। अठीने जको अयोध्या रो राजा अदुपति भीष्म रो अवतार, एड़ो माळा फेरी जको स्वर्ग में जावे। अरे। अर भगवान इंद्र रे आगे रास मंडल मंडे जको बठे भगवान री पुरियो नाचे। देनो। जकियों रे हाथे गंगा जमना तीर्थ करे जो हागे शरीर हूँ देख नावे। अरे। एक रो समाजोग, अने तो राजा अदुपति सुर डिगे भाई, एड़ी मारे मरतू लोक में रोणी वे तो किते जीवां ने मोक्ष करे। देनो। एक तो धके सागर रा पुत्र डिग्या, एक बो सराप उगियो, एक दक्ष प्रजापति री बेटी वसु हुई जकी अनुरोध जी ने परणायोड़ी। अरे। राजा दक्ष रे 14 बेटियों, मोटी महादेव जी रे घरे उमा, जके यज्ञ रे मों परण खत्म होया। देनो। बाऊं छोटी दीति और अदिति ही जकी कस्बी ऋषि रे घरे जो एक गिरा तो एक गुरड़ भगवान, एक गिरा 109 नाग जलमिया। अरे। गुरड़ जी मारना हरू किया, 100 मारिया, नव कुड़ी री नागों री। देनो। एक सहस्र बाबू रे घरे ने एक जमलक ऋषि रे घरे जकारा परशु अवतार री सतरी री ना सतरी करी। एना वसु ही जकी अनुरोध जी ने परणायोड़ी जो आठ पुत्र जलमिया, बाने वसु पुत्र कहता। बे केड़ी धके वसेठ जी री गाय हेरे न केड़ी जको गंगा ने मरतू लोक में आवणो पड़े न केड़ी आवणी देव संभा। बड़ा दिखाड़ी। वाह साहब। बहुत बढ़िया बा, बहुत बढ़िया। गंगा तू निर्मली, निर्मल थारो नीर। गए जीवां री मोक्ष करे, तू कंचन करे शरीर। अरे, अरे। हीरा दे। सरदे जोयूं। रे राम राम हिरदे भेळा जो है आई, सरदे होयूं रे। गंगे मात की जय हो। जगह भोम की जय हो। कबीर जी महाराज कहे वण भजन में, अरे। गंगा माई तो हदे ही जाऊं। जय हो। न्यात गंगा है जकी बहती गंगा। जय हो। पूर्वले रा भाग अच्छा वे। अरे। और पुराणी उम्र पान जावे जके दिन आ घरे ढूके, ई ढूके कोई। जय हो, जय हो। अरे बहतोड़ी गंगा आई रे, कर लो सिनान। सिनान। कर लो सिनान बीरा, एक भज लो भगवान, सलतोड़ी गंगा आई रे, कर लो सिनान। सिनान। अब को फलाणे रे मन न्यात गंगा कियोड़ी। अरे। पाव दीना दाता दर्शन करने। अरे। एने हाथ दिया कर ले दान। दान। अरे बहतोड़ी गंगा आई, थोड़ो कर लो हिनोन। हिनोन। अरे। दांत दीना दाता मुखड़े री शोभा। शोभा। एन जिभिया दीवी रट ले राम। रट राम। अरे बहती गंगा आई, थोड़ो कर लो सिनान। कर लो सिनान, जय हो। कर लो सिनान बीरा, एक भज लो भगवान, सलतोड़ी गंगा आई रे, कर लो सिनान। सिनान। नैण दिया दाता दर्शन करने। करने। किता मिनख आए सुबह हमारा दर्शन हाटे, दर्शन प्रसन्न नो मेलो है। जय हो। एन श्रवण दिया हुण ले ज्ञान। हुण ज्ञान। अरे बहती गंगा आई, थोड़ा कर लो सिनान। सिनान, जय हो। कहत कबीर सा सुणो भाई साधु। साधु। ए घोड़ा ने ए मैदान। मैदान। अरे बहतोड़ी गंगा आई, थोड़ो कर ले हिनोन। बोले गंगे मात की जय हो। तो मैं गंगा माई री अठूं कड़ी उपड़े ब्यावले री। अरे। सिमरूं सारद माय गुणपत जी ने पूज लो। अरे। हिरदे बिराजो आय देवी अक्षर दोपरो ऊजलो। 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 इंद्रासन ने मोय बठ सगळा देव साथ में। अरे। अप्सरा उतरी आय बठ नुरत रसियो रात में। रात में। अप्सरा कीनी राग, बाजा अणहद परा बाजिया। बाजिया। जागा ऋषिवर ने नाग, कोई जोगी पल सूं जागिया। जागिया। जपो गंगा रा जाप, किया पातक परा झड़े। झड़े। गंगा सरगों री बेनाळ, भाग बिनो नी मिले। नी मिले। गंगा शिव जी रे शीश, मुकुट शिव रे खळहळे। खळहळे। भळहळ ऊगो भाण, एक सांवरिया हेलो हांभळे। वाह, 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 बहुत बढ़िया। देवी देवता है। अरे। अरे। परा जागा है, गंगा माई जागा है। अरे। एन अठीने राजा अदुपति री मीट पड़ी है। अरे। अदुपति धरियो ध्यान, गंगा नैणा हूँ निरखिए। निरखिए। इंद्र आसन ने मोय पर त्रिया ने परखिए। परखिए। सुरपत दियो सराप, मरतु लोक में जाविए। अरे। जावो आवागुण ने मोय बठ कर्मों रा फल पाविए। पाविए। जपो गंगा रा जाप, किया पातक परा झड़े। झड़े। आ गंगा सरगों री बेनाळ, भाग बिनो नी मळे। नी मळे। भळहळ ऊगो भाण, एक सांवरिया हेलो हांभळे। तो अठीने सराप है। अरे। राजा अदुपति ने कहे, जा थने मरतु लोक पासो जलम लेणो पड़े। हाँ। पूनो हतारो में जान केड़ो सेठ रे घरे अवतार वे। अरे। केड़ी भागीरथ जी गंगा ने नीची लावे। जय हो। अठीने वसेठ मुनि जी। अरे। एड़ा धिन हा बांरी मात पिता ने। हाँ, हाँ। विश्वामित्र जी राजा अजरा गुरु हा। अरे। अन अजरा बेटा राजा दशरथ। दशरथ। नहीं, रघु, ने रघु रा दशरथ। दशरथ। दशरथ रा रामचंद्र जी ने लव कुश रे गुरु आ गया। जय हो। जको कुश रो जलम होयो, और वो कुश रो मेलियो जको ही डोकरो आ गया, विश्वामित्र जी बोरे कने सिद्धि आई। जय हो। नव निधि है, 84 सिद्धि है। सिद्धि है। 21,663 सासा है। अरे। आठ पौर में। अरे। बे तो 2000 ले लारली समाधि हूँ, आ रोटी चार वे, वहाँ पे नितरी एक जीमो 4 दिन हजी है। अरे। एन धापन जीमो तो एक दिन ही घणी है। जय हो। हात हात पीढ़ी तक बां को एड़ा जको विश्वामित्र जी आ इंद्र रे आसन में रहता। अरे। वसेठ मुनि जी महाराज। जय हो। इंद्र भगवान राजी होया, बाने एक कामधेनु दे दी जको हदा हुआड़ी रे। अरे। अने वसु रा पुत्र फिरता फिरता गया। देनो। और ई मन में विचार होयो कि इंद्र रो आसन लूटन जे राज परो लां तो हमने इंद्रासन रो राज मिले। मिले परो। अने शनि जी महाराज तीन लोकों रो देवता है। अरे। अन शनि जी कने कळा है, न्याव रो करनाळ है। देनो। उजीणी भरतार राजा वीर विक्रमादित्य ने लागो, वाने सोरंगा कर दिया। देनो। रागों रो पत सोरठो, बाजों रो पत बीण। बीण। देशों रो पत माळवो, पछे हेरों रो पत उज्जैन। उज्जैन। उज्जैन जैसो हेर नहीं है, सपरा नदी दौड़ कर बे। देनो। अर महाकालेश्वर रो धाम आयोड़ो है कने। अरे। अर वीर कथा गाई रे राजा वीर विक्रमादित्य साधुओं री परीक्षा ली। देनो। अर गुरु रामदेव जी रा गुरु आ बालनाथ जोगी बोने परसो दियो। अरे। एड़ा अनविया। अरे। एक भजन में गावे, घुरियो नगारो राजा इंद्र रो, सड़िया भरत पंवार। पंवार। भरत जैड़ा तो भळे घणा ही सड़िया। नगारो इंद्र रो जिना घुरियो बे इंद्र रा पोता। देनो। इंद्र रो बेटो इंद्रसेन जके श्राप दियो इंद्र भगवान, जा मरतू लोक में बसेरी हो, 12 साल रियो। अरे। अर तोंबावती नगरी राजा उदयदीप री बाई रे हाथे ब्याह होयो। अरे। अर तीन संतान जलमिया। देनो। राम निवास कहे नी, इंद्र के न्याती भए पिता गंधर्व सेन, भाई विक्रमादित्य है ज्यांरे घरे मैणावती बहन। बहन। भरतरी, विक्रमादित्य और गोपीचंद री माँ मैणावती। मैणावती। तीन संतान आज इंद्र रा पोता जना घुरियो नगारो राजा इंद्र रो। देनो। तो इंद्र भगवान रे आसन बा कामधेनु जको वसु पुत्रां रे बा मन में जची ना। अरे। शनि जी मिलिया होमे, कहो के आज उदास घणा, के म्हारे इंद्र रो राज लेणो, के यूं खपियों को आवे। अरे। थारे यूं हणियोड़ी 33 करोड़ देवता गार में पाछो वे गयो। अरे। तो डोकरे वसेठ मुनि जी कने कामधेनु है। अरे। आ रात री सोर ले जाओ तो देवता थारे कब्जे हो जिए। देनो। कब्जे हो जिए, देव कब्जे हो ने इंद्र ने माडी थाकणो ही पड़ी। क्योंकि डोकरो तो मन में कुदृष्टि होती जके फट लागता, आज ही लागे भगवान, बाप सूर्य भगवान को ठगिया। अरे। जना आन रुकिया वो ब्यालू बोजो करायो, महात्मा तो माळा फेरे वसेठ मुनि जी तो। अरे। अने रात रा उठिया बिन कामधेनु ने खोसी है। अरे। अने अरने शनि जी आने हेलो कियो, के करो बाप जी? के माळा फेरो। देनो। कुटिया में सोरी वे गए। अरे। अन जागा न कयो गा ने खोसे बे आठ ही वसु पुत्र। देनो। श्राप दियो, जाओ थाने हात पीढ़ी नारकी भोगणी पड़ी। अरे। पछा आन गळे पड़िया, कहो बाप जी मारो मती। अरे। मने जे मरतू लोक में भेजो तो गंगा रे पेट मेलो जको मारो उद्धार तो वोई। अरे। वसेठ मुनि री गाय सीमाड़े सरवा सालती। सालती। आठ ऋषियों कीनी घात, घेर गुफा में घाल दी। घाल दी। ऋषिवर दियो श्राप, मरतू लोक में जाविए। जाविए। भजन थारा निष्फळ गमाए, बठे कर्मो 84 पाविए। पाविए। आठों ही ऊभा आए वसेठ जी रे बारणे। अरे। क्यों दियो श्राप मोने, किए गुने रे कारणे? कारणे। गुनो तो मारी गाय री ने हाथों कहो, मैं तो सेला हूँ, निर्दोष हूँ। तो जाओ थे तो आती गंगा रे पेट आओ। अरे। अन आठवां जको भीष्म पिता ने शमी ना बोणो माथे रहणो पड़ियो, बो इंद्र रो श्राप हो। देनो। तने बोणो माथे विंदी जुड़ रहणो पड़ी। अरे। तो हमें केड़ा लेखे रा जीव मरतू लोकों में ढळे न केड़ी हमनी देव संभा। हुणे तो कोनी। असुरेगढ़ जिला। हेलो। किशन। ओ थोड़ा बोले। ठीक है, रेडी है? सा सालियों री खावणी ने होवणो हांडियों रे पाड़े, डोंगरी गंगा री भजन बीजा गावणा। हेलो। बहुत बढ़िया। हाँ। बढ़िया, बढ़िया। अरे, अरे, अरे। राम नाम निज मंत्र है, रट लो प्रीत लगा। अंग पीड़ा ज्योंरे वापे नहीं, भाई 84 टळ जा। जय हो, वाह भाई। गोरी।